अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अॼोके दौर में मज़लूम माण्हुनि जो इंतिहाई सघारो आवाज़ इंटरनेट जे आधार दुनिया जी कुंड कुड़च ताईं मज़लूम माण्हुनि जे मसइलनि खे पहुचाईंदड़ दर्दमंद माण्हुनि जो आवाज़ बणियल रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन, जंहिं तां असीं अवां जी ख़िदमत में पेश कंदा आहियूं गुलाबनि जहिड़ा गीत, मालूमाती प्रोग्राम, उन सां गॾु गॾु ॾाहनि जा कोल, तकरीरूं ऐं तहरीरूं। छा अव्हां रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कयो आहे? जे न त हींअर ई यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करियो, लाइक करियो ऐं वधि में वधि असांजे प्रोग्रामनि खे दोस्तनि ताईं पहुचायो। आम हीअं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अव्हां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कजे थो ख़बरुनि जी दुनिया। 31 जनवरी 2026 छंछर जे ॾींहुं प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया साण करे आऊं अव्हां जी ख़िदमत में हाज़िर अव्हां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। सभ खां पहिरियां पेश करियूं था ख़ासि ख़बरूं। हैदराबाद में सिंध एक्शन कमेटी पारां क़ौमी कॉन्फ्रेंस मुनक़िद। वसीलनि जी फुरलुट, कराची खे वफ़ाक़ हवाले करण ऐं नवां सूबा ठाहिण वारा मुतालबा मुकमिल तौरु रद्द। ज़ुल्म ख़िलाफ़ मज़ाहिमत जो ऐलान। ईमान मज़ारी खे सज़ा वारे फ़ैसिले में जज पारां ईरान ऐं ॿियनि मुल्कनि खे दहशतगर्द क़रार ॾियण सवाल उथारे छॾिया। मुख़्तलिफ़ मुल्कनि जो सिफ़ारती सतह ते एहतिजाज। विशाल कुमार ऐं राजा महर में तकरार ख़तमु। मोहम्मद बख़्श महर जी टियाकड़ी में तकरार ख़तमु कराए वियो। व्याज काछ जे साफ़ी हैदर सिंधी खां हयाती खसे वरिती। मोरे में SUP अॻवान ज़ैन भुट्टो जी आज़ादी लाइ एहतिजाजी मुज़ाहिरो। सिंध में जबरी गुमशुदगियुनि में इज़ाफ़ो। बलोच नौजवान खमिजण लॻा। प्रिया कुमारीअ जे वालिद जी धीउ जी बाज़ियाबी लाइ IG सिंध सां मुलाक़ात। अयाज़ लतीफ़ पलिजे पारां कैनाल मनसूबनि जी मज़मत। हाणे पेश करियूं था तफ़सीली ख़बरूं। सिंध एक्शन कमेटी तरफ़ां हैदराबाद में पोरियत मज़ाहिमत तहरीक जी मेज़बानी हेठि क़ौमी कॉन्फ्रेंस मुनक़िद कई वई। कॉन्फ्रेंस में वसीलनि जी फुरलुट, कराची खे वफ़ाक़ हवाले करण ऐं नवां सूबा ठाहिण वारा मुतालबा मुकमिल तौरु रद्द कया विया। सिंध जे गॾियल शऊर तरफ़ां हक़नि लाइ भरपूर जदोजहद ज़ुल्म ख़िलाफ़ ज़बरदस्त मज़ाहिमत जो ऐलान कयो वियो। सिंध एक्शन कमेटीअ तरफ़ां पोरियत मज़ाहिमत तहरीक जी मेज़बानी हेठि कोठायल कॉन्फ्रेंस में सिंध एक्शन कमेटी जो कन्वीनर सैयद ज़ैन शाह, GA सिंध मुहाज़ जो चेयरमैन रियाज़ चांडियो, नामियारो लेखक ऐं दानिश्वर जामी चांडियो, पोरियत मज़ाहिमत तहरीक जो अॻवान सैयद मसरूर शाह निसार लगारी, नामियारो वकील KB लगारी, आफ्ताब ख़ानज़ादा इसरार चांग, नूर नबी राहुजो ऐं ॿिया अॻवान शरीक थिया। उन मौक़े ते ख़िताब कंदे सैयद ज़ैन शाह चयो त असीं सम्झूं था त सिंध या मुल्क ते जेको आइनी या सियासी बहरान आहे उन जो ज़िम्मेवार सियासी जमायतूं पीपल्स पार्टी, नवाज़ लीग, MQM ऐं इतिहादी आहिनि। उन करे असांजे एहतिजाज जो रुख़ बि उन्हनि तरफ़ हूंदो। उन्हनि खे असीं मुल्क ऐं सिंध दुश्मन सम्झूं था। जेकॾहिं क़ौमी असेंबली में नवनि सूबनि जे हवाले सां को बि एक्शन थियो त असांजो रुख़ MNA ऐं MPAs जे दरनि ॾांहुं हूंदो। सैयद ज़ैन शाह वधीक चयो त असीं समंड ऐं सिंध जे वसीलनि, ज़मीन, ॿोली ऐं मैदनियात खे बचाइण लाइ मैदान ते निकिता आहियूं। ऐं पाण जे मौजूदगीअ में 25-30 सालनि जे करे ॻाल्हि कयूं, अञा बि अॻिते कराए सघूं, पर हिन जेके बि प्रोग्राम आया आहिनि उहो ई आहे बाबा हिन खां पोइ मुल्क जी सूरत हाल तब्दील थी हूंदी। ऐं जॾहिं 98 में मियां साहब प्राइम मिनिस्टर तौर ते डैम जो ऐलान कयो, तॾहिं हुन जो कोन चयो त आउं कब्ज़ो थो करियां, पर मुल्क जी ख़ुशहाली जो हुन वक़्तु मोटरवेज़ खां पोइ जेको नई चेंज आणींदो सो हीअ हुन आंदी। हिकिड़े सुठे वर्क में
असांजे लाइ हिकिड़ो तबाही जो मैसेज। इन नमूने सां जॾहिं CPEC आयो त असांजा काफ़ी दोस्त असीं मुल्क जो इकनॉमिक रिवॉल्यूशन थो अचे जेको असांखे उत्तर खां थो मिले, चाइना खां थो अचे, ऐं $36 बिलियन इन्वेस्टमेंट थींदी पावर सेक्टर में ऐं रोडनि ते ॿियनि ते ऐं इहे सभु शयूं थींदियूं ऐं इहो इनखे मुंहिंजा 25 साल थी विया आहिनि इन ॻाल्हियुनि जे ऐलान खे इहो गेम चेंजर थियो पियो आहे। पोरियत मज़ाहिमत तहरीक जी मेज़बानी हेठि सिंध एक्शन कमेटी पारां सॾायल क़ौमी कॉन्फ्रेंस में करारदादूं मंज़ूर कंदे चयो वियो त अॼोकी क़ौमी कॉन्फ्रेंस वाज़ह करे थी त पाकिस्तान हिकु घण क़ौमी मुल्क आहे जंहिंमें सिंध, बलूचिस्तान, पख्तूनख्वा ऐं पंजाब बराबरि जूं क़ौमी वहदतूं आहिनि जेके हिन फेडरेशन में शरीक थियूं आहिनि। कंहिं बि आइनी तरमीम ज़रिए क़ौमी वहदतनि खे टोड़े नवनि सूबनि जो क़याम हिन फेडरेशन जे तस्वर जे ख़िलाफ़ु आहे जंहिंखे ही क़ौमी कॉन्फ्रेंस मुकमल तौर ते रद्द करे थी। अहिड़ी कंहिं बि क़िस्म जे नापाक कोशिश ख़िलाफ़ु सख़्त मज़ाहिमत कई वेंदी। करारदाद पास कंदे चयो वियो त सिंध किरोड़े सिंधियुनि जो तारीख़ी मादरे वतन आहे ऐं कराची सिंध जो अणटुट हिसो ऐं राजधानी आहे। कराची अंदरि ॿीहर लिसानी सियासत खे उभारे सिंध जी वहदत ख़िलाफ़ु जेका ग़लीज़ प्रोपेगेंडा कई पई वञे अॼोकी क़ौमी कॉन्फ्रेंस उन जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत करे थी ऐं मुतालबो करे थी त इन सिलसिले खे फ़ौरी तौरु बंदि कयो वञे। सिंध 6 कैलाननि जे मनसूबे खे पहिरियां ई रद्द करे चुकी आहे ऐं काउंसिल ऑफ कॉमन इंट्रस्ट जे फ़ैसिले मूजिबि सूबनि जे विच में इतफ़ाक़ राय बग़ैर अहिड़ो को बि मनसूबो न ठाहियो वेंदो। पर मुल्क जे वज़ीर अज़म 29 जनवरी 2026 ते कैनाल मनसूबे बाबति ॿीहर मीटिंग सॾाए सिंध खे ॻणती में विझी छॾियो आहे। अॼोकी क़ौमी कॉन्फ्रेंस वाज़ह करे थी त सिंधु दरिया ऐं उन सां लाॻापियल सभिनी दरियाउनि जे पाणी जी विर्छ 1991 जे पाणी मुआदे मुताबिक़ कई वञे। इंडस रिवर सिस्टम मां नवां कैनाल कढणु, उन जे लाॻापियल दरियाउनि मथां नवां डेम ठाहिण ऐं ॿियूं अहिड़ियूं सभु रिथाऊं जेके सिंध जे पाणी खे मुतासिर कनि थियूं उन्हनि खे मुकमिल तौरु रद्द कजे थो ऐं घुर कजे थी त इंडस डेल्टा जी बका खे मुल्की, क़ौमी ऐं आलमी ज़िम्मेवारी करार ॾिनो वञे। अॼोकी क़ौमी कॉन्फ्रेंस 26 ऐं 27 आइनी तरमीम खे हक़ हाकमियत, इज़हार जी आज़ादी ऐं पार्लियामानी बालादस्ती, अदलिया जी आज़ादी, वसीलनि जी मालिकी ते धाड़ो सम्झे थी जंहिं करे कयल आइनी तरमीमनि खे ख़तमु कयो वञे। अॼोकी क़ौमी कॉन्फ्रेंस NFC एवार्ड जी आइनी तहफ़ुज़ खे ख़तमु या कमज़ोर करण जी हर कोशिश खे सख़्ती सां रद्द करे थी। NFC एवार्ड सूबनि जो आइनी हक़ आहे जंहिंमें कंहिं बि क़िस्म जी तब्दीली नाक़ाबिले क़बूल आहे। मुल्क अंदरि सियासी सरगर्मियुनि ते पाबंदी हणी सियासी मुख़ालिफ़नि खे कूड़नि केसनि में जेलनि में बंदि करे ख़ौफ़ जी फ़िज़ा क़ाइमु कई वई आहे जंहिं तहत इमरान ख़ान, माहरंग बलूच, अली वज़ीर, यास्मीन राशिद, ईमान मज़ारी, हादी चट्ठा ऐं मोरो वाक़े में गिरफ़्तार बेगुनाह सियासी क़ैदियुनि समेत सॼे मुल्क मां गिरफ़्तार समूरनि सियासी क़ैदियुनि खे आज़ादु कयो वञे। मुल्क अंदरि सियासी जलसा जुलूस करण जी पाबंदी हटाई वञे। सिंध मां जबरी तौरु खंभे गुम कयल क़ौमी कारकुननि खे ऐं आम शहरियुनि खे आज़ादु करे इंसानी हक़नि जूं भञकड़ियूं रोकियूं वञनि। सिंध अंदरि कलम 144 लागू करे सियासी मुख़ालिफ़नि जी रस्ता रोक कई वई आहे। मनपसंद सियासी जमायतनि खे सियासी सरगर्मियुनि जी इजाज़त ॾिनी वई आहे। सिंध एक्शन कमेटी जे कन्वीनर सैयद ज़ैन शाह ऐं सिंध एक्शन कमेटी जे अॻुवाणनि रियाज़ चांडियो, डॉक्टर नियाज़ कालाणी, सैयद मसरूर शाह, नूर नबी राहूजो, ताज मरी, रोशन बुर्डो, डॉक्टर बदर चन्ना, एडवोकेट हसीब पंवर, मुर्तज़ा ख़ान जतोई ऐं संदसि भाइरनि समेत मुख़्तलिफ़ अॻुवाणनि ऐं कारकुननि मथां दाख़िल थियल कूड़ा केस रद्द करण जो मुतालबो कजे थो। कलम 144 ख़तमु करे सियासी सरगर्मियुनि तां पाबंदी ख़तमु कई वञे। सिंध में कारपोरेट फार्मिंग जे नाले में सिंध जे ज़मीननि जी नीलामी जो सिलसिलो बंदि करे निजी कंपनियुनि खे ॾिनल ज़मीनूं वापसि कयूं वञनि। मुल्क जे ज़रई कमांड एरिया ख़ुसूसन सिंध जे ज़रई कमांड एरिया ते कब्ज़ो करण जी कोशिश बंदि कई वञे। कॉन्फ्रेंस दौरान ठहराव पास कंदे मुतालबो कयो वियो त सिंध जे तालीमी इदारनि में फ़ौरी तौर ते शागिर्द यूनियन बहाल करे तालीमी इदारनि अंदरि शागिर्द यूनियन जी बहाली जो नोटिफिकेशन जारी कयो वञे। सिंध जे उतर वारनि इलाइक़नि में हलंदड़ क़बाइली खूनी तकरारनि जो ख़ात्मो आणे ॾोहारियुनि खे गिरफ़्तार कयो वञे।
कानून जी सख़्त हुक्मरानी क़ाइमु करे सरदारी निज़ाम जो ख़ात्मो आंदो वञे। पब्लिक सर्विस कमीशन ज़रिए मेरिट जी लताड़ बंदि कई वञे। रिश्वत ऐं सिफ़ारिश ज़रिए नौकिरियुनि जे भर्तियुनि जो सिलसिलो ख़तमु करे पब्लिक सर्विस कमीशन में अहल ऐं ईमानदार ऑफिसर मुक़ररु कया वञनि। सियासी मुदाख़लत बंदि कई वञे ऐं पब्लिक सर्विस कमीशन जे इम्तिहान में नवनि सूबनि जे सवालनामे जो ड्रामो बंदि कयो वञे। कारुंजर समेत वर्ल्ड हेरिटेज जी हैसियत रखंदड़ समूरनि जबलनि जी कटाई रोके उन ते मुस्तक़िल कानून साज़ी कई वञे। गोरख हिल स्टेशन ते कब्ज़ो ख़तमु करे मक़ामी माण्हुनि जा चरागाह अचवञ जा रस्ता ऐं ज़रिया बहाल कया वञनि। अॼोकी क़ौमी कॉन्फ्रेंस वाज़े करे थी त सिंध में बदअमनी, बेरोज़गारी, गुरबत, नाइंसाफ़ी, मनशात, करप्शन, ख़राब हुक्मरानी ज़रिए इदारनि जी तबाही जी ज़िम्मेवार पीपल्स पार्टी जी सिंध सरकार आहे, जेका गुज़िरियल 18 सालनि खां इक़्तिदार ख़ातिर सिंध जा मैदनी वसीला, ज़मीनूं, कारुंझर, दरिया ऐं सामुंडी ॿेट पिणु नीलाम कंदी रही आहे। मौजूदा हुकूमत खे जाली इलेक्शन ज़रिए हर दफ़े सिंध जे अवाम मथां मुसलत करे सिंध खे तबाह कयो वियो आहे। मुतालबो करियूं था त फौरी तौर ते मुल्क में शफ़ाफ़ चूंडूं करायूं वञनि, सिंध मथां क़ाबिज़ हुक्मराननि खे हटाए उन्हनि जो एहतसाब कयो वञे। सिंध क़ौमी कॉन्फ्रेंस खे ख़िताब कंदे जीए सिंध मुहाज़ जे चेयरमैन रियाज़ चांडियो चयो त मुल्क जा बुनियाद कब्ज़े ते बीठल आहिनि, हिते मज़लूम क़ौमुनि खे इज़त सां जीअण नथो ॾिनो वञे। रियाज़ चांडिये वधीक चयो त पहिरें ॾींहं खां वठी इहा ॻाल्हि पधरी थियल आहे त मुल्क बैनुल अक़वामी साज़िशुनि ऐं ताक़तवरनि जे मुफ़ादनि में ठहियो। इन तनाज़ुर में बंदूक जे ज़ोर ते इहो चयो वियो हो त हिन ख़िते जा माण्हू फ़ैसिलो कनि त उहो पाकिस्तान में शामिल थींदा या हिंदुस्तान, ऐं पोइ जेके शामिल न पए थिया तिन ते कलाब ते चढ़ाई कई वई ऐं डॉक्टर ख़ान जी असेंबली उहा ख़तमु करे उते पख्तूननि ते कब्ज़ो कयो वियो ऐं पोइ हीअ सॼी डिज़ाइन ठाही वई। अयाज़ अमीर हिकिड़ी इलेक्शन जे दौरान चयो त उहो पाकिस्तान आहे जेको रणजीत सिंह क़ाइमु कयो हो, जेके ख़िता न हुआ उनजे हुसूल लाइ रणजीत सिंह विढ़ियो। उनमें सिंध ऐं बलूचिस्तान न हो, सिंध ते कब्ज़े करण लाइ रणजीत सिंह अॻिते आयो। हिन ख़िते में रणजीत सिंह जी फ़ौजी ताक़त इलाइक़ाई ऐं पाड़ेसरी क़ौमुनि ते कब्ज़े जी कश्मीर खां वठी इहो कब्ज़ो हो वज़ीरिस्तान ताईं, ऐं पोइ असां सां विढ़नि पिया। उहा फ़ौज इटली तयारु कई, पंजाबियुनि जी फ़ौज ऐं मौजूदा फ़ौज जंहिंजे लाइ पंजाबी दानिश्वर चयो आहे अशफाक अहमद, जंहिंजो किताब आहे पाकिस्तान फ़ौजी रियासत, उन इहा ॻाल्हि चई हुई त हिन फ़ौज पंजाबी जी डिज़ाइन जेका कई वई इहा बि आलमी तनाज़ुर में थी आहे, छो त इहा फ़ौज बरतानिया खे कमु आई हुई त दिल्ली में 1857 जो जेको क़त्लेआम कयो आहे मुस्लिम फ़ौज रणजीत सिंह जी जंहिं दिल्ली खे तहस नहस कयो, ऐं इहो ई पंजाबी लश्कर आहे अॼु पाकिस्तान में जेको हिन ख़िते जे मज़लूम क़ौमुनि खे पुरअमन आज़ाद पंहिंजे ज़मीन ते वसीलनि ऐं इख़्तियारनि सां ज़िंदा रहण नथो ॾे। कमज़ोर हमेशह दस्तावेज़ खयूं वतंदा आहिनि। मीरनि जी सरकार कमज़ोर हुई, मीरनि अंग्रेज़नि सां मुआहिदनि जूं संदूकूं खोले चार्ल्स नेपियर जे आॾो रखियूं ऐं अंग्रेज़ अमलदारनि जे आॾो असां हे मुआहिदा कया था। असां 40 जी करारदाद खोली 73 जो आइन जोली में खयूं था तो पंजाबी ॿुधनि कोन। कॉन्फ्रेंस खे ख़िताब कंदे पोरियत मज़ाहिमत तहरीक जे सदर मसरूर शाह चयो त सिंध सां जबर वधियो आहे। 18वीं तरमीम जे उबतड़ SIFC ठाहे दरिया ऐं ज़मीन खसण जी हिकमत अमली जोड़ी वई आहे। 6 कैनाल ठाहिण जी साज़िश थी सिंध जे लखें एकड़ ज़मीन कारपोरेट फार्मिंग हवाले कई वई। हुन चयो त हिते नाले मात्र जमहूरियत आहे, अमली तौर हिते मार्शल लागू थियल आहे। जीअं सिंध क़ौमी मुहाज़ बशीर ख़ान कुरैशी जे चेयरमैन न्याज़ कालाणी ख़िताब कंदे चयो त सिंध जे आजपी खां सवाइ मसइला हल थी नथा सघनि। सिंध जे वसीलनि जी फुरलुट ऐं विरहाङे ख़िलाफ़ सभिनी सियासी धुरियुनि सां गॾु आहियूं।
नामेरे लेखक ऐं दानिश्वर जामी चांडे चयो त हिन वक़्तु पाकिस्तान जी रियासत पंहिंजे बदतरीन दौर में दाख़िल थी चुकी आहे। मुल्क में मौजूदु वफ़ाक़ी तोड़े चइनी सूबनि जे हुकूमतनि जी का बि हैसियत नाहे। हीअ हुकूमतूं डमी आहिनि। हिन वक़्तु पार्लियामानी निज़ाम नाटक जीअं आहे ऐं इख़्तियार गैर जमहूरी क़ुवतनि वटि आहिनि। हुन चयो त कैनारनि जी रिथा ख़तमु नाहे थी ऐं कारपोरेट फार्मिंग मैदनियात जी फ्लूट वारा मनसूबा बि मौजूदु आहिनि। अहिड़े जबर ख़िलाफ़ माण्हुनि खे ख़तरनि खां बाख़बर रखणु घुरिजे। अवामी जमहूरी पार्टीअ जे सदर नूर नबी राहुजे चयो त वन यूनिट ख़िलाफ़ सिंध जी ॾाप विढ़ी त सिंध जी तालीम तबाह कई वई। अॼु सिंध जे नसल खे नशे जे वर चाढ़ियो वियो आहे। रंग ऐं शक्ल मिटाए हू असांखे ग़ुलाम बणाइण घुरनि था। जीअं सिंध क़ौमी पार्टीअ जे सरबराह नवाज़ ख़ान ज़ौर ख़िताब कंदे चयो त सिंध जे मैदनियात जी फुरलुट जारी आहे। SIFC ठाहे हाणे ज़मीन ऐं वसीलनि ते कब्ज़ो कयो पियो वञे। सिंध जे IG जावेद आलम ओढो सां सगरार मां 4.5 साल अॻु अगवा कयल निगरी प्रिया कुमारी जे वालिद राजकुमार जी अॻवाणी में वफ़द मुलाक़ात कई। IG सिंध प्रिया कुमारी जी बाज़ियाबी बाबति नई GIT जोड़ण लाइ घरू खाते खे ख़त लिखी छॾियो आहे। प्रिया जी बाज़ियाबी बाबति सिंध हुकूमत ऐं पुलिस तरफ़ां हेल ताईं खयल क़दमनि बाबति बि आगाही ॾिनी वई। प्रिया कुमारी जे वालिद चयो त IG सिंध ॿुधायो त खेनि शक आहे त प्रिया धाड़ियल राहिब शर वटि आहे, जंहिंजी जांच लाइ कमेटी क़ाइमु कई वई आहे। IG इहो बि चयो त हू को आसिरो न ॾींदो, पर महीने अंदरि जांच करे हक़ीक़तनि खां आगाह ज़रूरु कंदो। नामियारी वकील ऐं इंसानी हक़नि जी अलमबरदार ईमान मज़ारी ऐं संस मुड़ुसु एडवोकेट हादी अली चट्ठा खे पीका ऑर्डिनेंस तहत 17 साल क़ैद जी सज़ा ॿुधाइण वारे फ़ैसिले केतिरा ई सवाल उथारे छॾिया आहिनि, जॾहिं त रियासत सख़्तु क़ानूनी सिफ़ारती ऐं आलमी दॿाउ में अची वई आहे। हिन फ़ैसिले खे क़ानूनी हलक़नि इंसानी हक़नि जे तनज़ीमनि ऐं आलमी बिरादरी तरफ़ां सख़्तु तनक़ीद जो निशानो बणायो पियो वञे। हिन केस में अहम मोड़ तॾहिं आयो जॾहिं सज़ा ॿुधाईंदड़ जज पंहिंजी लिखत वारे फ़ैसिले मां ईरान खे दहशतगर्द रियासत करार ॾींदड़ जुमिले खे हटाए छॾियो। जज तरफ़ां इहो मौक़िफ़ इख़्तियार कयो वियो आहे त उहो जुमिलो स्टेनोग्राफर जी ग़लती सबबि फ़ैसिले में शामिलु थियो, जंहिंजी ज़िमेवारी हाणे स्टेनोग्राफर ते विधी वई आहे। ज़रियनि मूजिबि फ़ैसिले में रुॻो ईरान न पर उत्तर कोरिया ऐं शाम खे बि दहशतगर्द रियासतूं करार ॾिनो वियो हो, जंहिं सबबि पाकिस्तान जी हुकूमत ऐं ख़ासि तौर ते मिलिट्री इस्टेब्लिशमेंट शदीद सिफ़ारती दॿाउ जो शिकार आहे। ॿुधायो पियो वञे त हुकूमत हिन फ़ैसिले खे कलदम करार ॾियण बाबति बि ग़ौर करे रही आहे, छाकाणि त फ़ैसिलो मुल्क जी परॾेही पॉलिसी ते सिधी तरह असरअंदाज़ थियो आहे। ॿिए पासे इस्लामाबाद बार एसोसिएशन पारां ईमान मज़ारी ऐं हादी अली खे ॿुधायल सज़ा जी क़ानूनी हैसियत असरनि ऐं मवाद जे जाइज़े लाइ अॼु प्रोग्राम मुनक़िद कयो वेंदो, जंहिंमें मुल्क जा नामियारा वकील ऐं क़ानूनी माहिर शिरकत करे पंहिंजी राय पेश कंदा। आलमी सतह ते बि हिन फ़ैसिले जी सख़्तु मज़मत कई वई आहे। 40 आलमी तनज़ीमनि गॾोगॾु यूरोपीय यूनियन पाकिस्तानी अदालत जे हिन फ़ैसिले खे शदीद लफ़्ज़नि में रद्द कयो आहे। यूरोपीय यूनियन जे बयान खां पोइ गॾियल क़ौमनि जी इंसानी हक़नि वारी आफ़ीस बि ईमान मज़ारी ऐं हादी खे ॿुधायल सज़ा ते ॻणती जो इज़हार कयो आहे। ज़रियनि जो चवणु आहे त ईरान तरफ़ां बि पाकिस्तान जी परॾेही वज़ारत खे सिफ़ारती ख़त मोकिलियो वियो आहे, जंहिंमें ईरानी सफ़ीर रज़ा सवाल उथारियो आहे त अदालत जे फ़ैसिले में ईरान खे दहशतगर्द रियासत करार ॾियण जो बुनियादु छा हो। ईरान हिन मामले ते शदीद ख़दशनि जो इज़हार कयो आहे। पाकिस्तान जी परॾेही आफ़ीस वज़ाहत लाइ प्रेस कॉन्फ्रेंस पिणु कई, पर उन बावजूदि सवाल बरक़रार आहिनि त हिकु अदालती फ़ैसिले ज़रिए मुल्क जी परॾेही पॉलिसी ते एतिरो वॾो वार कीअं कयो वियो। इन समूरी सूरतहाल बाबति इहो बि ॿुधायो पियो वञे त ईमान मज़ारी, हादी अली ऐं रियासत जे कुझु नुमाइंदनि विच में परदे पुठियां ॻाल्हियुनि जो सिलसिलो पिणु शुरू थियो आहे, जंहिंजो मक़सदु हिन तकरारी मामले खे कंहिं हद ताईं हल करणु आहे। हाणे सभिनी जूं नज़रूं इन ॻाल्हि ते लॻल आहिनि त ईंदड़ ॾींहंनि में हुकूमत ऐं अदालत हिन केस बाबति कहिड़ो रुख़ इख़्तियार करे थी। बलूचिस्तान में जारी रहंदड़ जबरी गुमशुदगियुनि खां पोइ हाणे
सिंध खे जबरी गुमशुदगियुनि जो मर्कज़ बणायो पियो वञे। ताज़नि वाक़िअनि में नवाबशाह, कराची ऐं ॿिन्ही इलाइक़नि मां बलोच नौजवान समेत क़ौमी कारकुननि खे जबरी तौरु खंभे लापता कयो वियो। 3 ॾींहं अॻु नवाबशाह मां घटि में घटि 5 बलोच नौजवाननि खे हिरासत में वठी नामालूम हंधि मुंतक़िल कयो वियो आहे। साल 2026 दौरान सिंध मां 7 खां वधीक बलोच नौजवाननि खे जबरी तौरु लापता कयो वियो, जॾहिं त 2025 जा अंग अखर वधीक ॻणती जोॻा आहिनि। 27 फेबरवरी ते सरफराज़ बलोच खे कराचीअ जी हिकु इस्पताल मां खंभे गुम कयो वियो, जॾहिं त गुज़िरियल साल रहीम बख़्श बलोच, अब्दुर्रहमान बलोच ऐं ॿियनि खे पिणु खंभे गुम कयो वियो हो। ज़ाहिद बलोच खे पिणु जबरी तौरु लापता कयो वियो। 17 डिसंबर ते आमिर बलोच खे पिणु लापता कयो वियो, जॾहिं त 29 डिसंबर ते हमीद बलोच खे पिणु खंभे गुम कयो वियो। उनखां सवाइ 14 डिसंबर ते ओथल यूनिवर्सिटी जा 2 शागिर्द जेके टंडोजाम ज़रई यूनिवर्सिटी पहुता हुआ, उन्हनि खे खंभे गुम कयो वियो। इंसानी हक़नि जे कारकुननि ऐं सियासी हलकनि मूजिबि सिंध में बलोच नौजवाननि जे वधंदड़ जबरी गुमशुदगियुनि वारी सूरतहाल ख़तरनाक रुझान इख़्तियार करे चुकी आहे। कंधरा मैन बाईपास तां कंधरा पुलिस सिंधियन नेशनल कांग्रेस यूनिट कंधरा जे डिप्टी चीफ ऑर्गेनाइज़र मखदूम बिलावल खे गिरफ़्तार करे खणी वई। सिंधियन नेशनल कांग्रेस मखदूम बिलावल जी गिरफ़्तारी जी मज़म्मत कंदे खेसि आज़ादु करण जो मुतालबो कयो आहे। पंहिंजे जारी कयल बयान में सिंधियन नेशनल कांग्रेस मर्कज़ पारां चयो वियो आहे त कंधरा पुलिस ख़ानगी माण्हुनि सां गॾिजी मखदूम बिलावल खे गिरफ़्तार कयो आहे, जेको क़ौमी साथी अमीर मीराणी जी शादी तां वापसि पंहिंजे शहर पिया आयो। 24 कलाक गुज़रण बावजूदि हुनखे कोर्ट में पेश नाहे कयो वियो, न वरी किथे थाणे ते ज़ाहिर कयो पियो वञे। हुननि चयो त जेकॾहिं मखदूम बिलावल खे 24 कलाकनि में आज़ादु न कयो वियो त एहतिजाजी तहरीक हलाई वेंदी। जामशोरे जी अदालत अरब शिकारीअ जी रस्ता रोक कंदड़ शौकत खोसो जी गिरफ़्तारी खां अॻु जी ज़मानत मंज़ूर करे वरिती आहे। कुझु ॾींहं अॻु मूड़ो जबल वारे इलाइक़े में अरब शिकारी जी शिकार दौरान रस्ता रोक करण वारे मामले खां पोइ जामशोरो पुलिस सरकार जी फ़रियाद ते शौकत खोसो ऐं ॿिनि ख़िलाफ़ ड्यूटी अटकाव जो केस दाख़िल कयो हो, जंहिंमें ज़मानत मंज़ूर कराई वई आहे। पश्तूनख्वा नेशनल अवामी पार्टीअ जे मरकज़ी सेक्रेटरी जनरल ख़ुर्शीद काका जी क़यादत में मरकज़ी वफ़द अवामी तहरीक जी मरकज़ी आफ़ीस पहुची मरकज़ी सीनियर नायब सदर नूर अहमद कातियार, मरकज़ी अॻवान अब्दुल क़ादिर रांटो ऐं ॿिनि अॻवान सां मुलाक़ात करे मुल्क जी सियासी सूरतहाल ते तफ़सीली ॻाल्हि ॿोल कई। उन मौक़े ते पश्तूनख्वा अवामी मिली पार्टीअ जे मरकज़ी जनरल सेक्रेटरी ख़ुर्शीद काका जी चयो त पाकिस्तान जे मज़लूम क़ौमनि खे गॾु थियणो पवंदो। पाकिस्तान में नए इमरानी मुआहदे जी ज़रूरत आहे, जंहिंमें 1940 जी करारदाद जे रूह मूजिबि पाकिस्तान में शामिल सभिनी क़ौमनि खे पंहिंजा हक़ ॾिना वञनि ऐं 1940 जी करारदाद मूजिबि क़ौमनि जी आज़ादी ऐं ख़ुदि मुख़्तियारी खे तस्लीम कयो वञे। हुन चयो त 1940 जी करारदाद में चयो वियो हो त आज़ाद ऐं ख़ुदि मुख़्तियार रियासतूं हूंदियूं, पर मुल्क ठहण खां पोइ करारदाद मक़ासद हाणे 1940 जी करारदाद खे ख़तमु कयो वियो। करारदाद मक़ासद ज़रिए करारदाद पाकिस्तान ते हमिलो कयो वियो। तारीख़ी हक़ीक़तनि खे लिखायो वियो आहे। पाकिस्तान जो बुनियादु 1940 जी करारदाद तहत आहे। पाकिस्तान खे सेक्युलर रियासत बदिरां मज़हबी रियासत में तब्दील कयो वियो आहे। हुक्मराननि पाकिस्तान जे ख़ालिक़ सूबनि जे क़ौमी वजूद खे मिसारे छॾियो आहे। उन मौक़े ते अवामी तहरीक जे मरकज़ी सीनियर नायब सदर नूर अहमद कातियार चयो त SIFC तहत सॼे मुल्क ते कब्ज़ो कयो पियो वञे। सिंध जो पाणी रोकण लाइ नवां कैनाल ठाहिण जा सांबाह कया पिया वञनि। ग्रीन टूरिज़म जे नाले ते समूरियुनि क़ौमनि जे सियाहती ऐं सक़ाफ़ती मागनि ते बि कब्ज़ो कयो पियो वञे। अवामी तहरीक जे मरकज़ी अॻवान अब्दुल क़ादिर रांटे चयो त सिंध में धाड़ियल राज आहे। सिंध खे टुकरा करण जी साज़िश कई पई वञे। सिंध दुश्मन मनसूबनि में पीपल्स पार्टी ऐं MQM हिक पेज ते आहिनि।
सिंध यूनाइटेड पार्टी ज़िले नवाबशाह जे सदर डॉक्टर ज़ैन भुट्टो जी गिरफ़्तारी ऐं सियासी ॾाढ ख़िलाफ़ मोरे में पुराणी नादरा खां रैली कढी मोरो प्रेस क्लब अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो, जंहिंजी अॻुवाणी ज़िले नौशहर फ़िरोज़ जे सदर यासीन सुमरू ऐं वारसनि में घरवारी बल्किस ज़ैन भुट्टो, धीअ बख़्तार भुट्टो, धीअ सोरठ भुट्टो, भाइरनि महबूब भुट्टो, शाहनवाज़ भुट्टो, मेहदी भुट्टो, मीर भुट्टो ऐं ॿियनि कई। एहतजाजी मुज़ाहिरे दौरान अॻुवाणनि वारसनि हुकूमत जे सियासी इंतकामी कार्रवाइनि जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कंदे चयो त सिंध यूनाइटेड पार्टी जे अॻुवाण डॉक्टर ज़ैन भुट्टो खे खंभे गुम करणु आवाम जे आवाज़ खे दॿाइण जी कोशिश आहे, जंहिंखे कंहिं बि सूरत में क़बूल न कयो वेंदो। हुननि चयो त डॉक्टर ज़ैन भुट्टो जी गिरफ़्तारी जमहूरी क़दरनि, इंसानी हक़नि ऐं आइन जी भञकड़ी आहे। सिंध यूनाइटेड पार्टी सिंध जे हक़नि, वसीलनि ऐं ख़ुदि मुख़्तियारी लाइ जदोजहद करे रही आहे, कंहिं बि ॾाढो झुकण वारी नाहे। हुननि मुतालबो कयो त डॉक्टर ज़ैन भुट्टो खे जल्द आज़ादु कयो वञे। बाबा डॉक्टर ज़ैन भुट्टो खे घरां गिरफ़्तार कयो आहे। बाबा हिते सियासी अॻुवान आहे। बाबा को दहशतगर्द ठही वियो, बाबा को गुंडो ठही वियो, इन बाबा खे गुम कयो वियो आहे। असां नियाणी जतन मां मोबाइल फसे वियूं आहिनि। हीउ किथां जो कानून आहे? हितां कानून कहिड़ो कढियो आहे? क़ौमी अवामी तहरीक जे सरबराह अयाज़ लतीफ़ पलीजे वफ़ाक़ी हुकूमत पारां ॿीहर तकरारी सिंध दुश्मन कैनाल जी अॾावत ऐं चनाब ते 3 डेमनि जी गैर क़ानूनी PC2 तयारु करण जी मज़म्मत कंदे चयो आहे त मुल्क अॻु में ई सियासी ऐं मुआशी बहिरान जो शिकार आहे। हुकूमत जूं पॉलिसियूं मुल्क खे वधीक बहिराननि में विझी रहियूं आहिनि। इंडस रिवर सिस्टम ते को बि नओं कैनाल या डेम क़बूल न कयो वेंदो। पाणी ते धाड़े जी मज़ाहिमत कंदासीं। अयाज़ लतीफ़ पलीजे चयो त सिंधु दरिया ते धाड़ा हणी पाणी चोरी कयो वञे थो। सिंध खे पंहिंजे हिसे जो पाणी नथो ॾिनो वञे। कोटड़ी खां हेठि वारी पई उॾामे। पाणी न मिलण करे सिंध जूं लखे एकड़ आबाद ज़मीनूं बंजर ऐं भड़भांग थी वियूं आहिनि। आबादगारनि जो मुआशी क़त्ल कयो पियो वञे। अयाज़ लतीफ़ पलीजे वधीक चयो त जेके फसल थियनि था उन्हनि जा अघ किराया वञनि था। नकली ॿिज, भाण, ज़रई दवाऊं ऐं नकली ॿिज जे करे आबादगारनि जो वॾो नुक़सानु थी रहियो आहे। जेकॾहिं नवां डेम ऐं तकरारी नवां कैनाल ठहिया त सिंध बंजर बणिजी वेंदी। नवां डेम ऐं नवां कैनाल सिंध लाइ मौत जा मनसूबा आहिनि, जंहिं करे कंहिं बि रीति डेम ऐं कैनाल मनसूबा ठहणु न ॾींदासीं। काछे जे सहाफ़ी ऐं लेखक हैदर सिंधी खां व्याज ज़िंदगी खसे वरिती। व्याज ऐं जुआ खां तंग थी हैदर सिंधी ज़िंदगी जो अंत आणे छॾियो। हैदर सिंधी ऑनलाइन जुआ में फासण सबबि व्याज ते कर्ज़ खंयो ऐं हुन लखें रुपया हाराए छॾिया, जंहिंजे करे हुन ज़िंदगी जो अंत आणे छॾियो। बलूचिस्तान हुकूमत किताबनि जी दुश्मन बणिजी वई। बलोच शागिर्दनि पारां लॻायल किताबनि जे स्टॉल ते चढ़ायूं करे किताब ज़ब्त करे किताबी मेलो लॻाईंदड़नि खे गिरफ़्तार कयो वियो। बलोच स्टूडेंट्स एक्शन कमेटी तरफ़ां डेरा मुराद जमाली में क़ाइमु कयल बलूचिस्तान किताब कारवां तहत लॻायल स्टॉल ते पुलिस चढ़ाई करे किताबूं तहवील में वरितियूं, जॾहिं त स्टॉल ते बीठल शागिर्दनि खे पिणु हिरासत में वरितो वियो। बलोच यकजहती कमेटी जी अॻुवान डॉक्टर महारंग बलोच चयो आहे त बलूचिस्तान में बलोच औरतुनि जूं जबरी गुमशुदगियूं रियासती तशदुद जो हिकु संगीन ऐं ख़तरनाक इज़ाफ़ो आहिनि। पंहिंजे जारी कयल बयान में महारंग बलोच चयो आहे त ॾहाकनि खां बलोच अवाम खे शकी तस्वर कयो वञे थो, आइनी हक़ बि नथा ॾिना वञनि ऐं मुसलसल जबर कयो पियो वञे। जबरी गुमशुदगियुनि जो सिलसिलो पहिरीं सिर्फ़ु बलोच मर्दनि ताईं महदूद हो, पर हाणे औरतुनि ऐं नीगरियुनि खे पिणु जबरी तौरु खंभे गुम कयो वञे थो। हुन मुतालबो कयो त जबरी तौरु गुमशुदगियुनि वारो सिलसिलो फ़ौरी तौरु बंदि कयो वञे। सिंध सागर पार्टी जामशोरे पारां उबैदुल्ला सिंधी स्टडी सर्कल जी वेहक में कामरेड ग़ुलाम मोहम्मद लगारी खे भेटा पेश कई वई। संदसि किताब सिंध जो सचो सपूत ऐं हारी रहनुमा कामरेड ग़ुलाम मोहम्मद लगारी जो अभ्यास पिणु कयो वियो। प्रोफेसर एजाज़ अहमद कुरैशीअ जे सहिड़ियल किताब सिंध जो सचो सपूत ऐं हारी रहनुमा कामरेड ग़ुलाम मोहम्मद लगारी मां लेखक निसार लगारी जे लेख
कामरेड ग़ुलाम मोहम्मद लगारी सिंध हारी कमेटी ऐं हारी हलचल जो अज़ीम रहनुमा जो इबियास कयो वियो। हिन इबियासी विहक में सिंध सागर पार्टी ज़िले जामशोरे जो सदर अयूब इनकलाबी मरकज़ी डिप्टी सेक्रेटरी सारंग महर, ज़िले जामशोरे जो सेक्रेटरी अज़ीज़ अब्बासी, कानूनदान ऐं तालीमी माहिर लेखक फ़हीम नूनारी, नामियारो कंपेयर मोहम्मद अली गांघरो ऐं नौजवान जहांगीर खोसो इबियास कयो। निसार लगारी पंहिंजे लेख में लिखियो त कामरेड ग़ुलाम मोहम्मद लगारी बरतानवी साम्राज्य ख़िलाफ़ हलंदड़ तारीख़ खां मुतासिर थियो। निहायत ग़ुरबत वारी ज़िंदगी गुज़ारण करे खेसि ख़बर हुई त माण्हू ज़िंदगी कीअं गुज़ारींदा आहिनि। हू सिंध हारी कमेटी में शामिल थी पहिरियां हिंदुस्तान पोइ पाकिस्तान जे वॾनि अॻुवाणनि में ॻणिजण लॻो। निसार लगारी पंहिंजे हिन लेख में 21वीं सदी जे पहिरीं चौथाई में इनकलाबी सियासी पार्टियुनि न हुजण या कमज़ोर हुजण जे बुरहान ते पिणु कलम खंयो आहे। जॾहिं त निसार लगारी पंहिंजे लेख में लिखियो आहे त कामरेड ग़ुलाम मोहम्मद लगारी जहिड़ा फ़र्द क़ौमनि ऐं समाजनि जी आज़ादी जी तश्कील जो कमु कंदा आहिनि। उन आज़ादी खे तश्कील ॾियण जी ज़रूरत आहे। मारवाड़ा बालिक संगत सिंध जी 40वीं सालगिरह अॼु ठेड़ी ज़िले खैरपुर मीरस में मल्हाई वेंदी, जंहिंजी सदारत ऑर्गेनाइज़र मौज़म कल्होड़ो कंदो। मारवाड़ा बालिक संगत सिंध जी 40वीं सालगिरह तक़रीब जो मुख्य मेहमान सिंध सागर पार्टी जो मरकज़ी सदर मंसूर जखड़ हूंदो। एज़ाज़ी मेहमान तौर सिंध सागर पार्टी जो सेक्रेटरी जनरल अब्दुल जब्बार मंगरियो ऐं ॿाराणे अदब जो नामियारो सर्जनहार ऐं अॻूणो मरकज़ी उहिदेदार सिंधी अदबी संगत सिंध ग़ुलाम मोहम्मद गाज़ी हूंदो। मानायतनि मुक़ररनि में सिंध सागर पार्टी, सागर औरत तनज़ीम, सिंध सागर स्टूडेंट्स फेडरेशन ऐं मारवाड़ा बालिक संगत सिंध जा अॻूणा ऐं हाणोका मरकज़ी अॻुवान ग़ुलाम कादर महर, असलम लांघा, अमर सिंधी, मसरूर अबड़ो, सारंग महर, अनवर आज़ाद, तालिब हैदरी, अब्दुल रहीम, ज़ैन महर ऐं ॿिया शामिल हूंदा। ठुल में सिविल सोसाइटी पारां क़बाइली तकरारनि जे ख़ात्मे लाइ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो, जॾहिं त अमन कमेटी तरफ़ां क़बाइली सरदारनि सां मुलाक़ात करे धुरियुनि खे फ़ैसिले ते राज़ी करण लाइ किरदारु अदा करण जो मुतालबो कयो वियो। शाही बाज़ार खां रहबर चौक ताईं कढियल एहतिजाजी रैली जी अॻुवाणी सोहणो ॿुरड़ो, अरबेलो गोलो, लियाकत सरकी ऐं ॿिया करे रहिया हुआ। सकरंड जे नीगर राहुल जंडावड़े जा क़ातिल गिरफ़्तार न थिया। टंडो जाम में जंडावड़ा बिरादरी पारां टंडे जाम प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो करे क़ातिलनि जी गिरफ़्तारी जो मुतालबो कयो वियो। उन मौक़े ते डॉक्टर किशन चंद, अजय कुमार ऐं अर्जन कुमार जी अॻुवाणी में एहतिजाज करे सख़्त नारेबाज़ी कई वई। जीअं सिंध तहरीक मरकज़ ऐं कॉम्प्रेस सियासी क़ैदियुनि जे वारसनि सेंट्रल जेल हैदराबाद ऐं मिरपुर ख़ासि जेल इंतज़ामिया ख़िलाफ़ हैदराबाद प्रेस क्लब साम्हूं एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। एहतिजाजी मुज़ाहिरे जी अॻुवाणी सूर्या सिंधी, इम्तियाज़ मीराणी, हुसैन कमराणी, अज़ीज़ शाह, शाहजहां मीराणी ऐं ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते अॻुवाणनि चयो त जेल इंतज़ामिया सियासी क़ैदियुनि सां ज़ालिमाणो वर्ताव करे पई, जंहिंखे कंहिं बि सूरत में बर्दाश्त न कयो वेंदो। फरीदाबाद में सियासी समाजी धुरियुनि पारां क़बीलाई तकरारनि ख़िलाफ़ एहतिजाजी रैली कढी वई। सियासी समाजी अॻुवाणनि, सहाफ़ियुनि ऐं सिविल सोसाइटी जे अॻुवाणनि पारां के ख़ासकेली, अहमद अली चांडियो, नादर चांडियो, अली चांडियो, ख़ादम डेरो, फ़क़ीर सनासी ऐं ॿियनि जी अॻुवाणी में एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते ख़िताब कंदे अॻुवाणनि चयो त सिंध में खूनी क़बीलाई तकरार केतिरा ई गभरू नौजवान गॾकाए चुका आहिनि। केतिरनि ई अमड़ियुनि जूं झोलियूं ख़ाली थी वियूं आहिनि। क़बीलाई तकरार सिंध में नासूर बणिजी विया आहिनि। क़बीलाई तकरार ख़तमु करण लाइ सरदारनि, मीरनि, पीरनि, सियासी, समाजी, इल्मी, अदबी धुरियुनि खे अॻिते अचणो पवंदो ऐं अॼु असां अमन रैली कढी आहे। अपील करियूं था त सभई पंहिंजी अना छॾे तकरारनि जे नबेरे लाइ अॻियां अचनि। हैदराबाद में वाटर मैनेजमेंट लोअर स्टाफ पारां मुतालबनि जी मञता लाइ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। एम्प्लॉइज़ एक्शन कमेटी जे सॾ ते कांटीजेंसी मुलाज़िमनि खे 1.5 साल खां पघारूं न मिलण ख़िलाफ़ एहतिजाज कयो वियो। उन मौक़े ते अॻुवाणनि शकील ख़ासकेली, उमेर अली, अमजद अली, ज़ुल्फ़कार मेमण, अब्दुल लतीफ़ नाराई, मुज़मिल नाराई,
ऐं ॿियनि चयो त गुज़िरियल 1.5 साल खां DG नदीम शाह पंहिंजी मनमानी करे बग़ैर कंहिं जवाब जे पघारूं बंदि करे छॾियूं आहिनि। हुननि मुतालबो कयो त नदीम शाह पंहिंजा नवाज़ पॉलिसी इख़्तियार कई आहे, केस हटायो वञे ऐं असांखे फ़ौरी तौरु पघारूं जारी कयूं वञनि। ज़राइत वारे वज़ीर सरदार मोहम्मद बख्श महर PPMPA राजा खान महर ऐं संसद पार्टनर विशाल कुमार विच में हलंदड़ छिकताण खे ख़तमु कराए छॾियो। सरदार मोहम्मद बख्श महर कराची वारी रिहाइशगाह ते राजा खान महर ऐं विशाल कुमार विच में पैदा थियल छिकताण ख़तमु कराई। सूबाई वज़ीर किरदारु अदा करे ॿिन्ही विच में रंजिशूं ख़तमु कराए खेनि खीरखंड करे छॾियो। सुप्रीम कोर्ट दरख़्वास्त में SHO खे बख़िदमत जनाब लिखण ते पाबंदी लॻाईंदे इन अमल खे पुराणी सोच करार ॾिनो आहे। सुप्रीम कोर्ट जी जस्टिस सलाउद्दीन पंवर फ़ैसिलो लिखियो, जंहिंमें चयो वियो आहे त SHO आवाम जो नौकर आहे ऐं आवाम संसद नौकर न आहे, तंहिं करे SHO खे सिर्फ़ु जनाब SHO लिखियो वञे। फ़ैसिले में चयो वियो आहे त पुराणी ग़ुलामनि वारी ॿोली ख़तमु कई वञे थी। FIR दाख़िल कराईंदड़ शहरी इतलाह ॾींदड़ हूंदो, न शिकायत कंदड़। कंप्लेंट जो इस्तलाह रुॻो ख़ानगी फ़ौजदारी शिकायत ताईं महदूद आहे। सुप्रीम कोर्ट पुलिस कार्रवाई में लफ़्ज़ फ़रियादी जे इस्तेमाल ते बि पाबंदी लॻाए छॾी आहे, जंहिंमें चयो वियो आहे त फ़रियादी रहम घुरण जो तासिर ॾिए थो, हक़ घुरण जो नथो ॾिए। फ़ैसिले में चयो वियो आहे त FIR दाख़िल करण में देरि नाक़ाबिले क़बूल हूंदी। मेहड़ में 3 ॼणनि जे क़त्ल वारे केस जी ॿुधणी थी। जॾहिं त सरदार चांडियो जी तबियत ख़राब ॼाणाए केस में नामज़द MPA ॿाहिरि अदालत खां इजाज़त वठी कंबर रवाना थी विया। अदालत ॿुधणी 6 फरवरी ताईं मुलतवी करे छॾी। जॾहिं त अदालत ॿाहिरां मीडिया सां ॻाल्हाईंदे उमेर अबाब चांडियो चयो त सरदारनि खे गहले अदालतनि जे कटहरे में बीहारियो आहे। उमेदु आहे त हिननि खे असां फाई जे फंदे ते ॾिसंदासीं। केस जो फ़ैसिलो जल्द अचण वारो आहे। उमेदु आहे त कातिलनि खे सज़ा ईंदी। लाड़काणे में अवामी तहरीक ऐं सिंधी शागिर्द तहरीक जे कारकुननि पुलिस हथां कूड़े केस में गिरफ़्तार कयल अली मोहम्मद वको जी आज़ादी लाइ प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते अवामी तहरीक जे मरकज़ी जनरल सेक्रेटरी एडवोकेट साजिद हुसैन मैसर, सिंधी हारी तहरीक जे मरकज़ी सदर कामरेड ग़ुलाम मुस्तफ़ा चांडियो, कामरेड अली हसन वकू, एडवोकेट ज़ुल्फ़कार मीराणी ऐं ॿियनि चयो त बदअमनी ऐं मनशा जे सरेआम विकिरे ख़िलाफ़ सिंधी शागिर्द तहरीक अॻवान ऐं कानून जे शागिर्द अली मोहम्मद आवाज़ उथारियो। जतां डमरजी SHO तस्वर मलक, DSP सिविल लाइन ऐं ॿियनि अमलदारनि खेसि गिरफ़्तार करण बाद गुम करे छॾियो आहे। जॾहिं त 2 ॾींहनि खां पोइ पुलिस अली मोहम्मद मथां बेगुनाह 2 कूड़ा केस दाख़िल करे संस गिरफ़्तारी ज़ाहिर कई आहे, जंहिंजी मज़मत करियूं था। हुन मुतालबो कयो त फ़ौरी तौर ते अली मोहम्मद खे आज़ादु कयो वञे। गुजे भरिसां ॻोठ सॼण मीर बहर जे केतिरनि ई मुतासिर रहवासियुनि पारां पंहिंजे औरतुनि ऐं मर्दनि सां गॾु 62 माण्हुनि तोड़े मकली पुलिस जे ज़्यादतियुनि तोड़े संदन माण्हुनि मथां हथ ठोकिया केस दाख़िल करण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। एहतिजाजी मुज़ाहिरे जी अॻुवाणी बख्श अली मीर बहर, नूरुद्दीन मीर बहर, मसमात हकीम ऐं ॿियनि कई। उन मौक़े ते हुननि इल्ज़ाम हयो त 4 एकड़ टमाटनि ऐं 3 एकड़ मिर्चनि जे फसल ते कब्ज़ो करण सां गॾु ढगियूं बि जवाबदार कए विया आहिनि। बासर ऐं मकली पुलिस जीअण जंजाल करे छॾियो आहे। इख़्तियारियूं नोटिस वठी इंसाफ़ ॾियारीनि। हीअ असीं अव्हांजी ख़िदमत में पेश करे रहिया हुआसीं ख़बरूं। इन ते प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया जो वक़्तु आहे पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे ॾींदा इजाज़त। जॾहिं पेर तेॾहिं ख़ैर। अवांजी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन